कहीं मो रास्ता अटकाउछ देखो मो रास्ता छाड़ो मत जीवा को दियो एई जेबो तो निश्चय किंतु ता पूर्वरु मते थरे देखिनेल आकाश तमे हाँ हाँ मु आकाश से नारी मानकर स्पर्श पाइबा पाई पागल परी घुरी बुलुछि औ तो परी गोटाए मयूर स्पर्श पाइबा पाई जे तार छाती को खोली देछि हेलो आ सुन हेलो आ थोड़े लागे छाए छाती रे देखबो ए आकाश तार स्पर्श पाइबा मात्रे तोर यौवनर अस्मिताटा आहुरी विकसित होई उठियो तोर कोन मां भौणी रहते ए पुष्पा ना कथा कहि से पुराना इतिहास पृष्ठ को खोली देना कहू औ तान हले ए आकाश तास्ता ओ पाइन गोटे विश्व मनुष्य पालट जीव विश्व आकाश ଶୁଣିବୁ ଏବେ କାନ ଖୋଲି ଶୁଣି ରଖ ଏ ଆକାଶ ତାଷ୍ଟା କାହିଁକି ତୋ ପଛରେ ଏମିତି ପାଗଳଙ୍କ ପରି ଘୁରି ବୁଲୁଛି ଦୁଇ ଭାଇ ଆମେ ପିଲାଦିନୁ ବାପାକୁ ଦେଖିନୁ ଶୁଣିଛୁ କଉ ମଣିଷ ପାପିଟା ବାପାଙ୍କୁ ମୋର ହତ୍ୟା କରିଛି ବିଧବା ମାଟା ମୋର ଭିକ୍ଷା ମାଗି ବଡ଼ ଦାଣ୍ଡରେ ଜୀବନ ଯାପନ କରୁ ଆଉ ତୋ ବାପା ମୋ ମାର ଯୌବନ ଉପରେ ଲାଳସା ରଖି ମନରେ ଦୟା ଦେଖାଇ ଏକ ଅନ୍ଧାର କୋଠରୀ ଭିତରକୁ ଟାଣି ନେଇଗଲା पेटटा पाई मो माँ बधु तो बापा सहित छाली किसी समय पर देख तो बापा सेठारे नहीं पड़ी रही थी केवल मो मार सही लंगड़ा मोला देह मार छाती उपरे मथा पिटी पिटी अनेक कांदेली मार सबको सत्कार करबा पाई जनक बाड़ी काठ खंडाई आनिली बेली चोर कही माटो मारिले मते माटो एई देख से दागो एक सही दिन मार सबको छुई प्रतिज्ञा करथिले तेणु करी तो बापा को बड़ो दंडरे गुड़ाई हाणिले आउ तते कहीं बंसाई रखे जाने तो बापा सेपरी मो मार यौवनटा को झुणी झुणी खाऊला एक सही परी और ये यौवनटा को मो सारा जीवन झुणी झुणी खाइबी एने भी प्रतिशोध मन हेब ब्रध प्रतिज्ञा हेब पूरण प्रतिशोध मन हेब ब्रध प्रतिज्ञा हेब पूरण चाहि दिवाकर छुई सब भार करिछि प्रतिज्ञा टन प्राण करिले वृथा काटी फिंगी देबी तोर मथाटा कथा कही मथा ओ छुदई छाती रे जाली दुनिया कथा कही मथा ओ छुदई छाती रे जाली दुनिया
যৌবন পুত্র ছুরি খাউথিবি দেখিব সারা দুনিয়া নাহি নাহি তা শক্তি মোর হস্তরু করিব মুক্তি নাহি রক্ষিকে দাম্ভিক আসুর পাশ রক্ষা করিবা পথে রক্ষিকে দাম্ভিক আসুর পাশ রক্ষা করিবা পথে নল সহিত খেল খেলিবা ভয় নাহি কাহা জিতে তোর অঙ্গ যৌবন দেখে সুমন করে লিখন তোর অঙ্গ যৌবন নারীকে দুর্বল মনে করি রাবণর স্বর্ণ লঙ্কাটা ধ্বংস হয়ে গেল ভাসি গলা সেইঠু সেই নারীর ঐক্যতাকে ইঙ্গিত করে কৌরব বংশ বিনাশ হলা পারি হয়ে গলা সর্বপরে মহাপ্রতাপী মহিষাসুরটা নারী অঙ্গরে লড়াইতে হই শুম্ভ নিশুম্ভ সই গলায় ধরণীর বাক্যরে পুষ্প আর শোন তুই যদি মো উপরে খারাপ দৃষ্টি দেবু তেবে মহিষাসুর পরে মরে যাব পাপী মরে যাব পুষ্প নারী পাই মহিষাটা হই গলা ধ্বংস নারী পাই মহিষাটা হই গলা ধ্বংস মরেছে শুভনে শুভ দেখেছি এ বিশ্ব নারী পাই রাবণ হারিলা ছবংশ নারী পাই রাবণ হারিলা ছবংশ নারী পাই কুরুকুল হেলে অল্প আয়ুষ প্রতি অত্যাচার করিলে রাক্ষস প্রতি অত্যাচার করিলে রাক্ষস কহই সুমন নিশ্চয় ভাবু জীবু নাশ পুষ্প এই আকাশ সস্তা পথারে কহিছে কিন্তু ভাই কামরে করি দেখাইব কামরে হ্যালো হ্যালো হে পুষ্প হ্যালো শুন হ্যালো পরে কহিছি হ্যালো
ସୁଧର ଚାରି ଚାରିଟା ଭୋଜିରେ ବସି ପଇଲି ସିଣା ଦକ୍ଷିଣା ମିଳିଲା ହେଲେ ସତେ ଯେମିତି ପେଟ ଭିତରେ ଚାରି ମେଘର ତାଣ୍ଡ ତା ସାଙ୍ଗକୁ ଯୋଉ ଘଡ଼ଘଡ଼ି ଶବ୍ଦ ମାଇକିନା ଜମା ମନ ଦୁଃଖ କରି ଯୋଉ ବାସ୍ନା ଦକ୍ଷିଣା ପାଇଛି ମନ ଦୁଃଖ କରିବ କାହିଁକି ଆଉ ଜମା ବିଳମ୍ବ କରିବନି କାମଟାକୁ ବେଗେ ବେଗେ ସାରିବା ଖାଲି ଗୋଟା ଚଣା ମଟର ଗୁରା ବେ ଭଲ ଅଛି ନା ବାସି ଯାଇଛି ଯିବା ଆକୁ ଟିକେ ଚାଖିକି ଦେଖିବା ଛଡ଼ା ଭଲ ଅଛି ଗରମ ଗରମ ତାଜା ମାଲ ଗୁରା ଅଛି ଆଜି ସବୁ ଧୋଇ ଧାଇ ଆକୁ ଗଣ୍ଠିଲି କରି ଘରକୁ ନେଇଯିବି ଆଜି ତରକାରୀର କାମଟା ପୁରା ଚଳିଯିବ ଆଉ ଡେରି କରିବାନି ନେଇକି ଚାଲିଯିବା शेषे आर एमती किए अवस्था कर पूरा दही बाहर कर इच्छा होची जीभ लगे चाटी दबाकू नाई जाई भलरे देखिवा केवे शळा शेषरे नारी टाकू याकू धर्षण करेछि बे कागर कोन कथाबार्ता करूछु एबे तू मु हउचे राजांक पाख लोक अच्छा दरकारे पड़िले तते फांसी खुंटरे झुलाई देई पारी भाई माने धाई आस भाई माने ओ भाई अच्छा तमे ताहले राजांकर पाख लोक हां राजांक पाख नामटा हाकुटी अच्छा अच्छा आपण भारी भल लोक हां हेती आज्ञा हेले हाकुटी आज्ञा अच्छा ए नारी को किए धर्षण करिछि नाही आज्ञा मु ताकू धर्षण करिनी अच्छा हेती आज्ञा हां मिछ कहले आखी फुटी मु देखिनी कि जानिनी आज्ञा ए हाकुटी ताले से घर मालिका मते फेराई दे नाही आज्ञा नाही ए गुरा को जमा भलो कथा नु अच्छा जमा भलो कथा तबे थोड़े मात्र कहि दे ए नारी को तू धर्षण करिछु मन है हां रे सब सत कथा कहूची ए नारी को भाई माने ए नारी को मु धर्षण करिछि ए बाबू करिना हमें माइल
মাইল কাহিকি মাইল বে যদি এ নারীকে মু ধর্ষণ করিনি তাহলে তোতে মারিটা কাহিকি দেবি ভাই ভাই মানে এ ভাই মানে আচ্ছা কি দেখি দিব কালিয়া কড়া চাঁদ ভালো কହୁছি এ জায়গা ছাড়ি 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 তা নহলে মুঞ্জা হানিরা পকা পুরা হানি দেবে বে এই তুই বাপা তোর ভুল নরে মু দেখিবাটা হউছি মোর বে যাউছ না দেখিবু বে যাউছি হেউছি আখি বন্ধ করি চালি যাউছি হবে আউ দেখিবিনি কি শুনিবিনি আবে যা বে যাউছি আজ্ঞা যাউছি বেশি কথা কହୁছি আকাশ দাস এথর তুম মন শান্তি হয়ে গলা তো और অভিশাপ দেউছো অভিশাপ না অভিশাপ দেওনে বরং আশীর্বাদ ভিক্ষা করুছি আশীর্বাদ এই আকাশ দাসে তুম দেহরে যদি মଣିষর গন্ধ টিকি ଅଛି পুরুষର রক্ত প্রবাহিত ହେଉଛି ତେବେ ଦିଅ ଆକାଶ ଦାସ ମୋ ମଥାରେ ସିନ୍ଦୁର ହାତରେ ଶଙ୍ଖା ଦେଇ ମୋତେ ସ୍ତ୍ରୀର ପରିଚୟ ଦିଅ ଦିଅ ମୋତେ ସ୍ତ୍ରୀର ପରିଚୟ সিদ্ধান্ত মু অনেক পূর্বরু নেই সারি ଆଉ ସାରା ଜୀବନ ତୋତେ ଝୋଳେଇ ଝୋଳେଇ ମାରିବାର ସଂକଳ୍ପ ନେଇ ସାରି ଆଉ ମନସ୍ଥ କରିଛେ ନିକିତିର ଗୋଟାଏ ପାର୍ଶ୍ୱରେ ମାଠ ମାରି ତୋତେ ମୁଁ ହସୁଥିବି ମନ ଖୋଲା ହସ ନିକିତିର ଅପର ପାର୍ଶ୍ୱରେ ବସି ମୁଁ କାନ୍ଦି କାନ୍ଦି କହୁଥିବି ଜଗା ଜଗା ବୋଲି ଯାଉ ଜୀବନ କାହାକୁ ଦଉଛୁ ମସି କାହାକୁ ଦଉଛୁ ହସି କି ବୁଲି ତାତେ ମୁଣ୍ଡେ କି ମାଗ ତାତେ ଗୁଣ୍ଡେ মোহিত দইনি হসর ফসলা তাও সাজবাকু আজি মিলে না সময় খেলুছি দেখ সব মিলে জগা জগা বলে যাও জীবন জগা জগা বলে যাও জীবন জগা জগা বলে